योगो योगविदान् प्रधान पुरुषेश्वरः नारसिंह श्रीमान् केशव पुरुषोत्तम सर्वस्वस्थाणुर्भूतादिर्निधिरव्ययः शम्भो भावनो भर्ता प्रभुवपि प्रभुरीश्वरः स्वयंभुशम्भुरादित्य पुष्कराक्षो महास्वनः अनादिनिधनो धाता धातुरुत्तमः विधाता धातुरुत्तमः अप्रमेयो ऋषिकेश पद्मनाभोमरप्रभुः विश्वकर्मा मनुस्वष्टा स्तविष्टस्तविरो ध्रुवः अग्राह्य शाश्वतकृष्णो लोहिताक्षप्रदर्दनः प्रभुतस्त्रिकुब्धाम पवित्रं मङ्गलं परम् ईशान प्राणद प्राणो ज्येष्ठश्रेष्ठ प्रजापतिः हिरण्यगर्भो भूगर्भो माधवो मधुसूदनः ईश्वरो विक्रमी धन्वी मेधावी विक्रमक्रमः अनुत्तमो दुरादर्श कृतज्ञ कृतिरात्मर्वान् सुरेश शरणं शर्म विश्वरेता प्रजा भवः अह संवत्सरो व्याल प्रत्यय सर्वदर्शनः अज सर्वेश्वर सिद्ध सिद्धिद सर्वादिरच्युतः वृषाकपिरमेयात्मा सर्वे योग विनिसृतः वसुर्वसुमना सत्य समात्मा संमित समः अमोघ पुंडरीकाक्षो वृषकर्मा वृषाकृतिः रुद्रो बहुशिरा बभ्रुर्विश्वयोनिषुचिश्रवः अमृत शाश्वत स्थाणुर्वरारोहो महातपाः सर्वगः सर्वविद्वानुर्विश्वक्सेनो जनार्दनः वेदो वेदविदो व्यङ्गो वेदाङ्गो वेदवित् कविः लोकाध्यक्षसुराध्यक्षो धर्माध्यक्ष कृता कृतः चतुरात्मा चतुर्विवश्चतुर्द्रंश्चतुर्भुजः भ्राजिष्णुर्भोजनं भोक्ता सहिष्णुर्जगदादिजः अनघो विजयो जेता विश्वयोनि पुनर्वसुः उपेन्द्रो वामन प्रांशुरमोघ शुचिरुर्जितः अतीन्द्रिय संग्रह सर्गो धृतात्मा नियमो यमः वेद्यो वैद्य सदा योगी वीरः माधवो मधुः अतीन्द्रियो महामायो महोत्साहो महाबलः महाबुद्धिर्महावीर्यो महाशक्तिर्महाद्युतिः अनिर्देशो श्रीमान् अमेयात्मा महादृदुः महेश्वासो महीभर्ता श्रीनिवास सताङ्गतिः अनिरुद्धः सुरानन्दो गोविन्दो गोविदाम्पतिः मरिचिर्दमनोहंसः सुपर्णो भुजगोत्तमः हिरण्यनाभसुतपा पद्मनाभ प्रजापतिः अमृत्यु सर्वदृक्सिंह संधाता सन्धिमान् स्थिरः अजो दुर्मर्षणः शास्ता विश्रुतात्मा सुरार्या गुरुर्गुरुत्तमो धाम सत्य सत्य पराक्रमः निमिषो निमिषस्त्रग्वि वाचस्पतिरुदारधिः अग्रणी ग्रामणि श्रीमान् न्यायो नेता समीरणः सहस्रमूर्धा विश्वात्मा सहस्राक्ष सहस्रपात् आवर्तनो निवृत्तात्मा संवृत्तः समप्रदर्दनः अहः संवर्तको वह्निर् अनिलो धरणीधरः सुप्रसाद प्रसन्नात्मा विश्वदुक् विश्वभुक् विभुः सत्कर्ता सत्कृतिः साधुर्जहन्नुर्नारायणो नरः असंख्येयो प्रमेयात्मा विशिष्ट शिष्टकुच्छुचिः सिद्धार्थ सिद्ध संकल्प सिद्धिद सिद्धि साधनः वृषा हि वृषभो विष्णुर् वृषपर्वा वृषोदरः वर्धनो वर्धमानश्च विविक्त श्रुतिसागरः सुभुजो दुर्धरो वाग्मी महेन्द्रो वसुदो वसुः नैकरूपो बृहद्रूप शिपिविष्ट प्रकाशनः ओजस्तेजोधुतिधर प्रकाशात्मा प्रतापनः रुद्धस्पष्टाक्षरो मन्त्रश्चन्द्रांशुर्भास्करद्युतिः अमृतांशुद्भस्भानुः शशबिन्दुः औषधै जगतः सेतु सत्यधर्म पराक्रमः भूतभव्य भवन्नाथ पवन पावनो नलः कामः कामकृत्कन्तक्
काम काम प्रद प्रभु युगादिकृत युगावर्तो नैकमायो महाशनः अदृश्यो व्यक्तरूपश्च सहस्रजित् इष्टो विशिष्ट शिष्टेश शिखण्डी नहुषो वृषः क्रोधः क्रोधकृत्कर्ता विश्वबाहुर्महीधरः अच्युत प्रतितप्राण प्राणदो वासवानुजः अपान निरधिष्ठानम् अप्रमत्त प्रतिष्ठितः स्कंद स्कंदधरो धुर्यो वरदो वायुवाहनः वासुदेवो बृहद्भानुर् आदिदेव पुरन्दरः अशोकस्तारणस्तारश् शूरशौर्यर्जनेश्वरः अनुकुलशतावर्त पद्मिपद्मनिवेक्षणः पद्मनाभोरविन्दाक्ष पद्मगर्भशरीरभृत् महर्दिरुद्धोरुद्धात्मा महाक्षो गरुडध्वजः अतुलशर्भो भीमः समयज्ञो हविर्हरिः सर्वलक्षण्यलक्षण्यो लक्ष्मीवान् समितिञ्जयः वीक्षरो रोहितो मार्गो हेतुर्दामोदरसः महीधरो महाभागो वेगवानमिताशनः उद्भक्षोभनो देवः श्रीगर्भः परमेश्वरः करणं कारणं कर्ता विकर्ता गहनो गुहा व्यवसायो व्यवस्थान संस्थान स्थानदो ध्रुवः परर्दधि परं स्पष्टस्तुष्टपुष्ट शुभे क्षणः रामो विरामो विरजो मार्गो नेयो नयनः वीरशक्तिमतां श्रेष्ठो धर्म धर्म विदुत्तमः वैकुंठ पुरुष प्राण प्राणद प्रणव पृथु हिरण्यगर्भो शत्रुघ्नो व्याप्तो वायुरधोक्षजः ऋतु सुदर्शन काल परमेष्टि परिग्रहः उग्र संवत्सरो उग्र संवत्सरो दक्षो विश्रामो विश्वदक्षिणः विस्तारस्थावरस्थाणुर्प्रमाणं बीजमव्ययम् अर्थोऽनर्थो महाकोशो महाभोगो महाधनः अनिर्विन्नस्थविष्टो भूर्धर्मयूपो महामखः नक्षत्रनेमि नक्षत्री क्षमक्षामः समीहनः यज्ञैज्यो महेजश्च क्रतुसत्रं सतां गतिः सर्वदर्शी विमुक्तात्मा सर्वज्ञो ज्ञानमुत्तमं सुव्रतः सुमुखः सूक्ष्मः सुघोषः सुखदः सुहृत् मनोहरोजितक्रोधो वीरबाहुरविदारणः स्वापनस्ववशो व्यापी नैकात्मा नैककर्मकृत् वत्सरो वत्सलो वस्सि रत्नगर्भोधनेश्वरः धर्मगुब्धर्मकृद्धर्मि सदसक्षमक्षरम् अविज्ञाता सहस्रांशुर्विधाता कृतलक्षणः गभस्तिनेमिः सत्त्वस्थः सिंहो भूतमहेश्वरः आदिदेवो महादेवो देवेशो देवभृद्गुरुः उत्तरो गोपतिर्गोप्ता ज्ञानगम्य पुरातनः शरीरभूतवृद्भोक्ता कपीन्द्रो भूरि दक्षिणः सोमपो मृतपः सोमस् पुरुसत्तमः विनयोज सत्यसन्धो दाशार सात्वतां पतिः जीवो विनयिता साक्षी मुकुन्दो मितविक्रमः अम्भो निधिरनन्तात्मा महोदधिशयोऽन्तकः अजो महारस्वाभाव्यो जिता मित्रप्रमोदनः आनन्दो नन्दनो नन्दस् सत्यधर्मा त्रिविक्रमः महर्षि कपिलाचार्य कृतज्ञो मेदिनीपति त्रिपदस्त्रिदशाध्यक्षो महाशृङ्गकृतान्तकृत् महावराहो गोविन्दस् सुषेण कनकाङ्गदी गुह्यो गभीरो गहनो गुप्तश्चक्रगदाधरः वेदास्वाङ्गोजितकृष्णो दृढसङ्कर्षणोऽच्युतः वरुणो वारुणो वृक्ष पुष्कराक्षो महामनाः भगवान् भगानन्दी वनमाली हलायुधः
आदित्यो ज्योतिरादित्यस् सहिष्णुर्गतिसत्तमः सुधन्वाखण्डपरिशुर् दारुणो द्रविडप्रदः दिवि स्पृक् सर्वदृग्व्यासो वाचस्पतिरयो निजः द्रिसामासामवस्साम निर्वाणं भेषजग्भिषक् संन्यास उच्चमशान्तो निष्ठा शान्तिपरायणं शुभाङ्गशान्तिस्रष्टा कुमुदकुवलेशयः गोहितो गोपतिर्गोप्ता वृषभाक्षो वृषप्रियः अनिवर्ती निवृत्तात्मा संक्षेप्ता क्षेमकुच्चिवः श्रीवत्सवक्षा श्रीनिवास श्रीपति श्रीमन्तं वरः श्रीदश्रीश श्रीनिवास श्रीनिधि श्रीविभावनः श्रीधर श्रीकर श्रेय श्रीमल्लोकत्रयाश्रयः स्वक्षसुङ्गशतानन्दो नन्दिर्ज्योतिर्गणेश्वरः विजितात्मा विधेयात्मा सत्कीर्तिश्चिन्न संशयः उदीर्णः सर्वतः अनीश शाश्वत स्थिरः भूषयो भूषणो भूतिर्विशोकशोकनाशनः अर्चिष्मानर्चितः कुम्भो विशुद्धात्मा विशोधनः अनिरुद्ध प्रतिरथ प्रद्युम्यो मितविक्रमः कालनेमिनिहावीरः शौरिर्शूरजनेश्वरः त्रिलोकात्मा त्रिलोकेश केशव केश्या हरिः कामदेव कामपालः कामीकान्तकृतागमः अनिर्देश्य पुर्विष्णुर्वीरोऽनन्तो धनञ्जयः ब्रह्मण्यो ब्रह्मकृद्ब्रह्म ब्रह्म ब्रह्म विवर्धनः ब्रह्मविद् ब्राह्मणो ब्रह्मी ब्रह्मज्ञो ब्राह्मणप्रियः महाक्रमो महाकर्मा महातेजा महोरगः महाक्रतुं महायज्वा महायज्ञो महाहविः स्तव्यस्तव्यप्रियस्तोत्रस्तुतिस्तोतारणप्रियः पूर्णपूरयिता पुण्यपुण्यकीर्तिरनामयः मनोजवस्तीर्थकरो वसुरेता वसुप्रदः वसुप्रदो वासुदेवो वसुर्वसुमना हविः सद्गतिः सत्कृतिः सत्ता सद्भुतिः सत्परायणः शूरसेनो यदुश्रेष्ठः सन्निवासः सुयामुनः भूतावासो वासुदेवः सर्वासु निलयो नलः दर्पः दर्पदो दृप्तो दुर्धरोऽथापराजितः विश्वमूर्तिर्महामूर्तिर्दीप्तमूर्तिर्मूर्तिमान् अनेकमूर्तिरव्यक्तः शतमूर्तिशताननः एकोनैकस्सवक्किं यत्तत्पदमुत्तमं लोकबन्धुर्लोकनाथो माधवो भक्तवत्सलः सुवर्णवर्णो हेमाङ्गो वराङ्गश्चन्दनाङ्गदी वीरः विषमशून्यो धृताशिरश्चलश्चलः अमानी मानदो मान्यो लोकस्वामी त्रिलोकधु सुमेधा मेधजो धन्यस् सत्यमेधाधराधरः तेजोरुषोधुतितर सर्वशस्त्रमृताम्बरः प्रग्रहो निग्रहो व्यग्रो नैकशृङ्गो गदाग्रजः चतुर्बाहुश्चतुर्गतिः चतुरात्मा चतुर्वेदविदेकपात् समावर्तो निवृत्तात्मा दुर्जयो दुरतिक्रमः दुर्लभो दुर्गमो दुर्गो दुरावासो दुरार्या शुभाङ्गो लोकसारङ्गः सुतन्तुस्तन्तुवर्धनः इन्द्रकर्मा महाकर्मा कृतकर्मा कृतागमः उद्भव सुन्दर सुन्दो रत्ननाभः सुलोचनः अर्को वाजनशृङ्गी जयन्तः सर्वविजयी सुवर्णबिन्दुरक्षोभ्यः सर्ववागीश्वरेश्वरः महारुतो महागर्तो महाभूतो महानिधि कुमुदकुन्दरकुन्द पर्जन्य पावनो निलः अमृताशो वपुष ऋतवपुः सर्वज्ञ सर्वतोमुखः सुलभः सुव्रतसिद्धः शत्रुजित् शत्रुतापनः न्यग्रोधो दुम्भरो श्वस्तः
चाणुरान्ध्रनिषूदनः सहस्राक्षि सप्तजिह्व सप्तैधा सप्तवाहनः अमूर्तिर्नगो चिन्त्यो भयकृद्भयनाशनः अनुर्वृत्कृशस्थूलो गुणभृन्निर्गुणो महान् अधृतस्वधृतस्वास्त्र राघवंशो वंशवर्धनः भारभूत्कथितो योगी योगिशः सर्वकामदः आश्रमश्रमणक्षाम सुपर्णो वायुवाहनः धनुर्धनो धनुर्वेदो दण्डो दमयिता दमः अपराजितः सर्वसहो नियन्ता नियमो यमः सत्त्ववान् सात्विकः सत्य सत्यधर्मपरायणः अभिप्राय प्रियार्होर्य प्रियकृत् प्रीतिवर्धनः विहाय सद्गति ज्योतिः सुरुचिर्हुतभुग् विभुः रविर्विलोचन सूर्य सविता रविलोचनः अनन्तो हुतभुग्भोक्ता सुखदो नैकजोऽग्रजः अनिर्विण्ण सदा महर्षि लोकाधिष्ठानमद्भुतः सनात सनातनम कपिल कपिरप्ययः स्वस्ति स्वस्ति कृत् स्वस्ति स्वस्ति भुक् स्वस्ति दक्षिणः अरद्र कुण्डली चक्री विक्रमिरुजितशासनः शब्दादिगशब्दसः शिशिरशर्वरीकरः अक्रूरपेशलो दक्षो दक्षिणक्षमिणां वरः विद्वत्तमो वीतभय पुण्यश्रवणकीर्तनः उत्तारणो दुष्कृतिः पुण्यो दुःस्वप्ननाशनः वीरः रक्षण संतो जीवन पर्यवस्थितः अनंतो रूपनंत श्रीर्जितमन्युर्भयापः चतुरस्रो गभीरात्मा विदिशो व्यादिशो दिशः अनादिर्भूर्भो लक्ष्मी सुवीरो रुचिरांगदः जननो जन्म जन्मादिर्भीमो भीम पराक्रमः आधारनिलयो धाता पुष्पः सप्रजागरः उद्गसत्पथाचार प्राणद प्रणवपनः प्रमाणं प्राणनिलय प्राणभृत् प्राणजीवनः तत्त्वं तत्त्वविदेकात्मा जन्म मृत्यु जरातिगः भूर्भुवस्वस्तरुस्तारः सविता प्रपितामहः यज्ञो यज्ञपतिर्यज्वा यज्ञाङ्गो यज्ञवाहनः यज्ञभृत् यज्ञकृत् यज्ञि यज्ञभुक् यज्ञसाधनः यज्ञान्तकृत् यज्ञ गुह्य अन्नमन्नाद एव च आत्मयोनि स्वयं जातो वैखानसामगायनः देवकीनन्दनस्रष्टा क्षितिशपापनाशनः शङ्खवृण्यनन्दकी चक्री शारं धन्वा गदाधरः रथांगपाणिरक्षोभ्य सर्वप्रहरणायुधः शङ्खवृण्यनन्दकी चक्री शारं धन्वा गदाधरः रथांगपाणिरक्षोभ्य सर्वप्रहरणायुधः सर्वप्रहरणायुध ओम नमः इति. जय श्री कृष्ण. जय श्री कृष्ण जी. खूप छान पाठ झाला. आणि व्हिडिओ चालू करा जी. हा चालू करा. जय श्री कृष्ण दादा. जय श्री कृष्ण. ओम विश्व विष्णु षटकारो भूत भव्य भवत प्रभु भूत बुद्भावो भूतात्मा भूत भावनः भूतात्मा परमात्मा च मुक्तानां परमागतिः अव्यय पुरुष साक्षी क्षेत्रज्ञोऽक्षर एव च योगो योगविदां नेता प्रधान पुरुषेश्वरः नारसिंहो पुष्टिमान् केशव पुरुषोत्तमः सर्वशिवस्थानुर्भूतादिनिरव्ययः संभवो भावनो भर्ता प्रभव प्रभुरीश्वरः स्वयंभुः पुष्कराक्षो महास्वनः अनादिनिधनो दाता विधाता धातुरुत्तमः अप्रमेयो ऋषिकेश पद्मनाभो मरप्रभुः विश्वकर्मा मनुष्टा सुविदो विश्वकर्मा मनुष्वष्टा सविष्ठ सविरो ध्रुवः
अग्राह्य शाश्वत कृष्णो लोहिताक्षत्रतरः प्रभुतक्तिकुपधाम पवित्रं मङ्गलं परम् ईशान प्राणदो प्राणो ज्येष्ठश्रेष्ठ प्रजापतिः हिरण्यगर्भो भूगर्भो माधवो मधुसूदनः ईश्वरो विक्रमी धन्वी मेधावी विक्रमक्रमः अनुत्तमो दुरादर्श कृतज्ञकृतिरात्मवान् सुदेशशरणं शर्म विश्वरेता प्रजाभवः महत्संवत्सरो व्याल प्रत्ययः सर्वदर्शनः अजः सर्वेशरक्षितः सर्वादिरच्युतः उशाकपरमेयात्मा सर्वयोगविनिश्चितः वसुर्वसुमना सत्यः समात्मा संमितः समः अमोघ पुरुषो अमोघ कुण्डलीकाक्षो कुशाकृतिः रुद्रो वौशिरा भद्रुर्विश्वयोनिस्तुचिश्रवाः अमृतशाश्वतस्थाणुर्वरारो अमृतशाश्वतस्थाणुर्वरारोहो महातपाः सर्वगः सर्वविद्वानुर्विश्वक्सेनो जनार्दनः वेदो वेदविदव्यङ्गो वेदाङ्गो वेदवित्कविः लोकाध्यक्ष सुराध्यक्ष धर्माध्यक्षस्कृता कृतः चतुरात्मा चतुर्व्यूह चतुर्दष्टचतुर्भुजः वाजिष्णुर्भोजनं भोक्ता सहिष्णु जगदादिजः अनुभो विजयो जेता विश्वयो पुनर्वसुः उपेन्द्रो वामनप्रांशुरमोघश्रुजितः अतीन्द्रः सर्गः सर्गो धूतात्मा नियमो यमः वेद्यो वेद्य सदा योगी वीरः माधो मधुः अतीन्द्रियो महाभाव महत्सावो महाबलः महाबुद्धिर्महावीर्यो महाशक्तिर्महादितिः अनिर्व्यस्य वपुः श्रीमान् अमे आत्मा महाविदृक् महेश्वासो मही वर्ता श्रीनिवासः सताङ्गति अनिरुद्धो सुरानन्दो गोविन्दो गोविदाम्पतिः मरिचिर्दमनोहंसस्वपर्णो भुजगोत्तमः हिरण्यनाभस्तुतपात् पद्मनाभ प्रजापतिः अमृतः सर्वदुःखिंह सन्धाता सन्धिमान् स्थिरः अजो दुर्मरश्शास्ता विष्णुताता सुरारिः गुरुर्गुरुतमो धामो सत्य सत्यपराक्रमः निमिषो निमिषक्विवाच सतिरुदारदिः अप अप अग्रनिर्ग्रामणि श्रीमान् न्यायो नेता समीरणः सहस्रमूर्धा विश्वात्मा सहस्राक्ष सहस्रपात् आवर्तनो निरुद्धात्मा संवृत्तः सम्प्रमर्दनः संवर्तको अनिलोधरनीधरः सुप्रसादः प्रसन्नात्मा विश्वदुक् विश्वभुक् विभुः सत्कर्ता सत्पुरस्तादुर् सत्कर्ता सत्कुतस्तादुर्जनुर्नारायणो नरः असंख्येयो प्रमेयात्मा विशिष्टशिष्टकुतुचिः सिद्धार्थसिद्धसङ्कल्पसिद्धिदसिद्धिसाधनः ऋषायी ऋषभो विष्णुर्विषपर्वा विशोदरः वर्धनो वर्धमानश्च विविक्तस्तुतिसागरः सुभुजो दुर्धरो वाग्मी महेन्द्रो वसुतो वसुः नैकरूपो बृहद्रूपस्थितिविष्टप्रकाशनः ओजस्तेजस्कृतिधर प्रकाशात्मा प्रतापनः रुद्रस्पष्टाक्षरो मन्त्रश्चन्द्रांशुर्भास्करद्युतिः औषधं जगतस्ते तु सत्यधर्मपराक्रमः भूतभव्यभवन्नाथ पवनः पावनो नलः कामः कामकृत्कान्तः कामः कामप्रदः प्रभुः युगाधिकयुगावर्तो नैकमायो महाशनः अदृश्यो व्यक्तरूपश्च सहस्रजिदनन्तजित् इष्टो विशिष्टशिष्टैस्तशिखण्डी नौशोरुषः क्रोधः क्रोधकृत्कर्ता विश्वबाहुर्महीधरः अच्युतप्रतितप्राणप्राणदो वासवानुजः स्कन्दस्कन्दधुरो दूर्यो वरदो वायुवाहनः वासुदेवो बृहद्भानुरादिदेवः पुरन्दरः अशोकस्तारस्तारश्चूरशौरिर्जनेश्वरः अनुकूलश्च तावर्तः पद्मी पद्मनिवेक्षणः
पद्मनाभोरविन्दाक्ष पद्मगर्भश्चरीरभृत् महर्षिरुद्धो रुद्रात्मा महाक्षो गरुडध्वजः अतुलशरभो भीमस्तमयज्ञो हवीर्हरिः सर्वलक्षणलक्षण्यो लक्ष्मीवन्तमितिञ्जयः विक्षरो रोहितो मार्गो हेतुर्दामोदरसः महीधरो महाभागो वेगवान् विताशनः उद्वक्षोभणो देव स्त्रीगर्भः परमेश्वरः करणं कारणं कर्ता विकर्ता गणो गुहः व्यवसायो व्यवस्थान संस्थान स्थानदो ध्रुवः प्रदीप परमस्पष्ट स्पृष्ट स्पृष्ट सुवेक्षणः रामो विरामो विरजो मार्गो नेयो नयो नयः वीरशक्तिमतां श्रेष्ठो धर्मो धर्मविदुत्तमः वैकुण्ठ पुरुष प्राण प्राणद प्रणव प्रणवतुः हिरण्यगर्भो शत्रुघ्नो व्याप्तो वायुरधोक्षजः सुदर्शन काल परमेष्टि परिग्रह रुद्र संवत्सरो दक्षो विश्वामो विश्वदक्षिणः विस्तारस्थावरस्थानुर्प्रणान प्रमाणं बीजमव्ययम् अर्थोऽनर्थो महाकोशो महाभोगो महाधनः निर्विन्नस्तविष्ठो भूधर्मयूपो महामखः नक्षत्रनेमि नक्षत्री शमक्षामसमीहनः यज्ञयुज्यो महेज्यश्च ऋतुसत्रं सताङ्गतिः सर्वदर्शि विमुक्तात्मा सर्वज्ञो ज्ञानमुत्तमः सुरतस्तुमुखस्तूष्मस्तुघोषस्तुकृतस्तुरुत् मनोहरो जितक्रोधो वीरबाहुर्विदारणः तापनस्तोषो व्यापी नैकात्मा नैककर्मकृत् वत्सरो वत्सलो वस्तिरत्नगर्भो धनेश्वरः धर्मकुद्धर्मी सदसक्षरमक्षरम् अविद्याता सहस्रांशुर्विदाता कृतलक्षमः गमस्तिनेमि सत्त्वस्तस्योः भूतमहेश्वरः आदिदेवो महादेवो देवेशो देवभृत्कुरुः उत्तरो गोपतिर्गोप्ता ज्ञानगम्य पुरातनः शरीरभूतबुधप्रोक्ता कपीन्द्रो भूरिदक्षिणः सोमपो मृतपप्सोम पुरुजित्पुरुषत्तमः विनयो जयत्सत्यसङ्गो दाशारस्तात्वतां पतिः जीवो विनयिता साक्षी मुकुन्दो मितविक्रमः अम्बोन्दिरनन्तात्मा महोदतिशयोऽन्तकः अजो महारस्वाभाव्यो जिता मित्रप्रमोदनः आनन्दो नन्दनो नन्द सत्यधर्मत्रिविक्रमः महर्षिकपिलाचार्य सुतस्यो मदिनीपतिः श्रीपदस्त्रिदशाध्यक्षो महाशृङ्गस्फुतान्तकृत् महावराहो गोविन्द सुवेशकनकाङ्गदि गुह्यो गभीरो गौरो गुप्तचक्रगदाधरः वेदास्ताङ्गोजितः कृष्णो रूढसङ्कर्षणोचितः वरुणो वारुणो पुष्कराक्षो महामनाः भगवान् भगवानन्दी वनमाली हलायुधः आदित्यो ज्योतिरादित्य सहिष्णुर्गतिसत्तमः सुधन्वाखण्ड परशुर्दारुणो द्रविणप्रदः श्रीस्तुत्सर्वदृग्व्यासो वाचस्पतिरयो निजः श्रीसामासामगस्साम निर्वाणं देशं दिशक् संन्यासकुच्चवक्षान्तो निष्ठा शान्तिपरायणः शुभाङ्गशान्तिदस्रष्टा कुमुदकुवलेश्वयः मोहितो गोपतिर्गोप्ता ऋषभाक्षो ऋषप्रियः अनिवर्ती निवृत्तात्मा संक्षेप्ताक्षेमपि शिवः श्रीवत्सवक्षा श्रीवास श्रीपति श्रीमतां वरः श्रीदस्त्रीश श्रीनिवास श्रीनिधि श्रीविभावनः श्रीधर श्रीकरश्रेय श्रीमाल्लोकत्रयाशयः स्वक्षसङ्गशतानन्दो नन्दिर्ज्योतिर्गणेश्वरः विजितात्मा विधेयात्मा यत् सत्कीर्तिच्छिन्न संशयः
उदीर्णः सर्वचक्षुरनिशत् शाश्वतस्थिरः भूषयो भूषणो भूतिः विशोकशोकनाशनः अर्चिस्मानर्चितः कुम्भो विशुदात्मा विशोदनः अनिरुद्धो प्रतिरथः पद्मिन्यो मितविक्रमः कालनेमि विहावीरशौरिशूरजनेश्वरः त्रिलोकात्मा त्रिलोकेश केशवकेशहारिः कामदेव कामपालः कामी कान्तकुटागमः अनिर्देश्य वपुर्विष्णुर्वीरो नन्दो धनञ्जयः ब्रह्मण्यो ब्रह्मकृत् ब्रह्मा ब्रह्म ब्रह्म विवर्धनः ब्रह्मविद् ब्रह्मणो ब्रह्मी ब्रह्मज्ञो ब्रह्मणप्रियः महाक्रमो महाकर्मा महातेजा मनोरगा महाक्रतुर्महायज्वा महायज्ञो महाहविः सव्यस्तव प्रियस्तोत्रं स्तुतिस्तोतारणप्रियः पूर्णपूरयिता पुण्यपुण्यकीर्तिरनामयः मनोजवस्तीर्थकरो वसुरेता वसुप्रदः वसुप्रदो वासुदेवो वसुर्वसुमनाहवि सद्गतिः सत्कृतिः सत्ता सद्भूतिः सत्परायणः शूरसेनो यदुत्कृष्टः सन्निवासस्यामुनः भूतावासो वासुदेव सर्वासु निलयो नलः दर्पः दर्पदो दृप्तो दुर्धरोधा पराजितः विश्वमूर्तिर्महामूर्तिर्दीप्तमूर्तिरमूर्तिमान् अनेकमूर्तिरव्यक्तशतमूर्तिशताननः एकोनैकस्तवक्किं यत्तत्पदमनुत्तमम् लोकबन्धुर्लोकनाथो माधवो भक्तवत्सलः सुवर्णवर्णो हेमाङ्गो वराङ्कश्चन्दनाङ्गदि वीरः विषमशून्यो सूताशीरचलच्चलः अमानिमानदो मान्यो लोकस्वामी त्रिलोकदु सुमेधा मेधजो दन्त्यसत्यमेधादरादरः तेजोऋतो तेजोरुषो द्युतिधरः सर्वशस्त्रभूतां वरः सग्रहो निग्रहो व्यग्रो नैकशृङ्गो गदागजः चतुर्मूर्तिर्चतुर्बाहु चतुर्व्यूह चतुर्गतिः चतुरात्मा चतुर्भाव चतुर्वेदविदेकपात् समावर्तो निरुक्तात्मा दुर्जयो दुरतिक्रमः दुर्लभो दुर्गमो दुर्गो दुरावासो दुरारिः शुभांगो लोकसारंग सुतंतु तंतु वर्धनः इंद्रकर्मा महाकर्मा कृतकर्मा कृतागमः उद्भव सुंदर सुंदो रत्नराभसुलोचनः अर्को वाजसनशृंगी जयंत सर्वविजय सुवर्णबिंदु रक्षोभ्य सर्ववागीश्वरेश्वरः महारुदो महागर्तो महाभूतो महानिधिः कुमुदः कुंदर कुंद पर्जन्य पावनो नीलः अमृतांशोऽमृतवप सर्वज्ञ सर्वतो मुखः सुलभः सुरतसिद्ध चतुर्जिच्चतुर्तापनः न्यक्रोधो दुम्बरो श्वस्तचानुरान्द्रनिषूदनः सहस्राक्षिः सप्तजिह्व सप्तेधा सप्तवाहनः अमूर्ति नभो चिन्त्यो भयकृद्भयनाशनः अनुग्रस्तुलो गुणबुद्धिर्गुणो महा अदुतस्वास्य प्राग्वंशो वंशवर्धनः भारकुत्कथितो योगी योगी सर्वकामदः आश्रमश्रम सुपर्णो वायुवाहनः धनुर्धनो धनुर्वेदो दण्डो दमयितादमः अपराजितः सर्वतो नियन्ता नियमो यमः सत्त्ववान् सात्विकः सत्य सत्यधर्मपरायणः अभिप्राय प्रियार्होर प्रियकृतिति वर्धनः व्याय सगतिर्ज्योति सुरुचित हुतभुग् विभुः रवि विलोचन सूर्य सवितार विलोचनः अनन्तो हुतभुग्भोक्ता सुखदो नैकजो ग्रजः अनिर्विण्णः सदामर्षि लोकाधिष्ठानमद्भुतः सनातनः कपिलप्ययः स्वस्ति तस्वस्ति स्वस्ति स्वस्ति भुक् स्वस्ति दक्षिणः अरोन्द्र कुंडली चक्री विक्रमोर्जित शासनः शब्दतिगश्शब्दसः
शिशिरः सर्वरीकरः अक्रूरपेशलो दक्षो दक्षिणक्षमिनाम्बरः विद्वत्तमो वीतभयत्पुण्यश्रवणकीर्तनः उत्तारुणदुस्तुतिः पुण्यो दुःस्वप्ननाशनः वीरः रक्षणः सन्तो जीवनपर्यवस्थितः अनन्तरूपोऽनन्तश्रीजितमन्युर्भयापः चतुरस्रो गभीरात्मा विदिशो व्यादिशो दिशः अनादिर्भुर्भुवो लक्ष्मीस्तुविरो तुलसीराङ्गदा जननो जनजन्मादिर्भीमो भीमपराक्रमः आधारनिलयो दाता पुष्पः च प्रजागरः उद्वत्सत्पथाचार प्राणदप्रणवपनः प्रमाणं प्राणनिलय प्राणपुत्राणजीवनः तत्त्वं तत्त्वविवेकात्मा जन्ममृत्युजरातिगा गुरुरस्वस्तरुत्तारस्तविता प्रपितामहः यज्ञो यज्ञपतिर्यज्वा यज्ञङ्गो यज्ञवाहनः यज्ञभुक् यज्ञकृत् यज्ञभुक् यज्ञसाधनः यज्ञान्तकृत् यज्ञगुह्यम् अन्नमन्नाद एव च आत्मयोनिस्वयं जातो वैखानस्तामगायनः देवकी नन्दनस्रष्टा सितिशपापनाशनः शङ्खपुर्नन्दकी चक्री शारङ्गधनुवागदाधरः रथाङ्गपाणिरक्षोभ्यः सर्वप्रहरणायुधः शङ्खपुर्नन्दकी चक्री शारङ्गधनुवागदाधरः रथाङ्गपाणिरक्षोभ्यः सर्वप्रहरणायुधः सर्वप्रहरणायुध ओम नमः शिवाय. जय श्री कृष्ण दादा. जय श्री कृष्ण दीदी. खूप छान पाठ झाला दीदी. जय श्री कृष्ण. जय श्री दीदी. जय श्री कृष्ण हा दादा. दीदी. जय श्री कृष्ण. जय श्री कृष्ण दादा. मीटिंग परत स्टार्ट करतोय मी, तर हो तुम्ही चालेल. लवकर जॉईन व्हा, लगेच जॉईन व्हा. ठीक आहे. हो सर्वांना चालेल. एकदा विनंती आहे ओके. की सर्वांनी हा. जय श्री कृष्ण दादा. जय श्री कृष्ण दादा. मी घेऊ शकतो मी मीटिंग. मी करू का स्टार्ट? हो, चालेल दादा, काय अडचण नाही. जय श्रीताईंपासून घ्यायचं ना? हा, जय श्री ताईंचं. हो घेतो मी. हो. जय श्री जय कृष्ण. श्री कृष्ण. जय श्री कृष्ण.